अनबन इक बहुत बुरी पापी आत्मा ऐ, जेह्ड़ी तुं'दे गी दुखी करदी ऐ। ओह् पैदा करदी ऐ कलह, बैह्स, असैह्मति, गुस्से दी छुपी भावना, जेह्ड़ी बिल्कुल सतह दे हेठ हुंदी ऐ। कमरे दा म्हौल घटिया हुंदा ऐ, पर कोई बी सच्च दा सामना करन आस्तै त्यार निं हुंदा। अनबन बड़ी बुरी हुंदी ऐ। ओह् ब्याह् बर्बाद करदी ऐ, व्यापार बर्बाद करदी ऐ, गिरजे गी बर्बाद करदी ऐ। ऐसे नौएं गिरजे बहुत हन जेह्ड़े छेती बंद होई जंदे हन, उं'दे मकाबले जेह्ड़े असल च टिके रैंह्दे हन, कन्नै बनदे हन आकर्शक जीवंत गिरजे प्रभु आस्तै। में इक समें इक गिरजे च ही जिसी अनबन ने तबाह कीता हा, कन्नै एह् बड़ा घिनौना हा। कुसै गिरजे दी मौत सोह्नी निं होंदी ऐ, खास तौर पर जे ओह् गिरजा असल च ऐसा होए जेह्ड़ा चंगा होए, कन्नै उस च प्रभु आस्तै किश महान करन दी संभावना होए। जे तुस अनबन गी निं समझगे कन्नै एह् कि ओह् किन्नी खतरनाक ऐ, तां तुस उसदा विरोध निं करदे, तुस उसदे खलाफ निं लड़ंग। तुं'दे गी छड़ना पौंग अनबन गी, गुस्से गी, माफ करन गी, कड़वाहट गी, नराजगी गी, आघात गी अपने जीवन चों, अपने ब्याह् तों, अपने निजी संबंधां तों, दफ्तर च बी ओह्दा हिस्सा ना बना, स्कूल च बी ओह्दा हिस्सा ना बना। में गलाया, तुस उसदा हिस्सा चर्च बी ना बनो, तुआकी उस तों दूर लैन दी लोड़ ऐ। सो अनबन केई बक्ख कारणां तो होंदी ऐ, पर बाइबल अनुसार इक चीज जिसने अनबन होंदी ऐ, जलन कन्नै लालच। नीति वचन 28:25 च, लालची मनुक्ख झगड़ा करदा ऐ, कन्नै जेह्ड़ा यहोवा पर विश्वास रखदा ऐ, ओह् तगड़ा होई जंदा ऐ। चला, हुन मिगी गलाना देआ कि जे साकी सचमुच प्रभु पर विश्वास होए, तां साकी कदें कुसै ने जलन दी लोड़ निं ऐ। तुस शायद एह् समझे निं। ठीक? अच्छा, जे अस सचमुच प्रभु पर विश्वास करदे हन, अपने जीवनै कन्नै विश्वास करदे हन कि ओह् असां ने प्रेम करदे हन, कन्नै उं'दी असां आस्तै इक योजना ऐ, कन्नै जे अस सचमुच मनदे हन कि उं'दा समें हमेशा स्हेई हुंदा ऐ, फिर साकी कदें कुसै होर गी जलन दी लोड़ निं हुंदी ऐ, चाहे उ'न्ना गी ओह् 10 साल पैह्लां मिलेआ ऐ जेह्ड़ा तुस चांह्दे होन। तुं'दे गी जलन दी लोड़ नेईं, कैंह् कि तुस प्रभु पर विश्वास करी सकने ओ कि जिसलै तुं'दा समें स्हेई होग, प्रभु अपने तरीके ने तुं'दी लोड़ां पूरी करंग। सच्च तां ऐ, जे अस कदी ऐसे लोकां आस्तै खुश निं होई सकदे जिन्हां गी ओह् मिलदा ऐ जेह्ड़ा अस चांह्दे हन, तां इस गल्ला दी बड़ी संभावना ऐ कि साकी ओह् कदी ना मिलंग जेह्ड़ा अस चांह्दे हन। आमीन। में दोबारा गलांगी, एह् जे अस कदी उन्हां लोकां आस्तै खुश निं होई सकदे जिन्हां गी ओह् मिलदा ऐ जेह्ड़ा अस चांह्दे हन, तां बड़ी संभावना ऐ कि साकी ओह् कदी ना मिलंग जेह्ड़ा अस चांह्दे हन। कैंह् कि मिगी विश्वास ऐ कि प्रभु साकी परखने आस्तै किश हालातां च पांदे हन, असां दा रुख, असां दा चरित्र परखने आस्तै, असां गी इक गल्ल समझाना चांह्दे हन कि प्रभु गी असां आस्तै इक योजना ऐ, कन्नै ओह् जिस तरीके ने, जिस बेल्लै ओह् योजना पूरी करदे हन, ओह् निं होंग जिस तरह तुं'दे मित्तर जां तुं'दे कुसै होर पछान आह्ले आस्तै होंग। ओह् तुं'दे लेई व्यक्तिगत रूप ने बनाया गेआ होंग। प्रभु तुं'दे ने प्रेम करदे हन, कन्नै स्हेई तरीका जानदे हन, कन्नै तुं'दे गी देन दा स्हेई समें जेह्ड़ा तुस चांह्दे ओ, कन्नै तुं'दे गी लोड़ हुंदी ऐ। जे ओह् तुं'दे लेई स्हेई होंग, ध्यान देआ, जे ओह् तुं'दे लेई स्हेई होंग, तुं'दे च उसी सांभने दी पूरी काबलियत होंग। अस अक्सर बहुता फल चांह्दे हन, पर असां दी बिल्कुल बी जड़ां निं हुंदियां। हुंदा केह् ऐ, जिसलै जड़ां निं हुंदियां हन, जिसलै पैह्ला तूफान औंदा ऐ, तुस ढेई जंदे ओ। बड़ी बारी प्रभु असां दे दिलै च गल्लां पांदे हन, उस तो बहुत पैह्ले जिसलै ओह् उन्हां गी पूरा करदे हन। सिर्फ इसलिए कि प्रभु तुं'दे गी इक वचन दिंदे हन कुसै ऐसी चीज दे बारे जेह्ड़ी तुं'दे जीवन च होई सकदी ऐ। एह्दा मतलब एह् निं कि ओह् सचमुच ओह् होने वाला ऐ, एह्दा मतलब एह् ऐ कि ओह् इक संभावना ऐ जे तुस प्रभु कन्नै सैह्योग करंग। प्रभु ने मिगी सेवकाई च औन दा बुलावा दित्ता, पर एह् निं कि इस तरह निं होएआ हुंदा जे में प्रभु ने सैह्योग निं कीता हुंदा तां। एह् बिल्कुल ही निं होना हा। तुस चाहे मन्नो जां ना मन्नो, ओह् मिलन पर असां दा चरित्र विकसत निं हुंदा जेह्ड़ा अस चांह्दे हुंदे हन। चरित्र तां विकसत हुंदा ऐ जिसलै साकी ओह् निं मिलदा जेह्ड़ा अस चांह्दे हन, कन्नै अस फिरी बी डटे रैंह्दे हन, कन्नै ओह् करदे रैह्न जेह्ड़ा प्रभु असां ने गलांदे हन। तुस शायद सोचदे होंग तुं'दे गी ओह् कैं निं मिले करदा जेह्ड़ा तुस चांह्दे हन, कैंह् कि तुस परखे जाए करदे हन। मिगी सचमुच विश्वास ऐ कि केई बारी उसदा इक हिस्सा एह् हुंदा ऐ कि प्रभु तुं'दे सामने कुसै ऐसे गी लेआंदे हन जिस कोला ओह् हुंदा ऐ जेह्ड़ा अस चांह्दे हन, कन्नै फिरी असें गी उस आस्तै खुश होने लेई गलांदे हन। आमीन। ओह् आत्मिक बढ़ोतरी दा इक हिस्सा ऐ। अनबन हमेशा हुंदी ऐ ईर्ष्या तो। जिन्हां लोकां च लालच दी भावना हुंदी ऐ, ओह् कदी उस तो संतुश्ट निं हुंदे जेह्ड़ा उं'दे कोल हुंदा ऐ, कन्नै हमेशा मता चांह्दे हन। उन्हां गी कदी स्थाई संतोख निं हुंदा, चाहे उं'दे कोल जो बी होए। में चाह्न्नी आं कि तुस इक मिंट आस्तै सोचा कि तुस हमेशा संतुश्ट रैह्ने ओ। में चाह्न्नी आं तुस इस बारे च सोचा। में इक मसीह दे तौर उप्पर मते साल बिताए, बड़े लंबे समें तक सचमुच संतुश्ट ना रेही गई। में कदी-कदार संतुश्ट रैह्नी ही, इक जां दो दिन जां इक जां दो हफ्ते, पर हमेशा एह् मसूस हुंदा हा कि कुछ होर है जेह्ड़ा में चांह्दी आं कि प्रभु मेरे आस्तै करन, ताकि में खुश रेही सकां। में चांह्दी ही कि प्रभु मेरे आस्तै इक कम्म होर करन, जे मेरी सेवकाई बधी जाए, जे एह्, जे ओह्, जे ओह्, जे, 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 जे। मेरी गल्ल याद रक्खा, जिसलै लोक असंतुश्ट हुंदे हन, ओह् हमेशा मुश्कलां पैदा करदे हन। तुस जानदे ओ, तुस गिरजे च कुसै गी बठांदे ओ जिसदा सुपना हुंदा ऐ पूजा दी अगुवाई करना, पर उसी गायक दल च बी गान दा मौका नेईं मिलदा। उत्थै बेही के ओह् सोचने लगदी ऐ कि ओह्दी आवाज पूजा दी अगुवाई करन आह्ली तो कुत्थै ज्यादा सुरीली ऐ, कन्नै उसी उत्थै होना चाहिदा ऐ, उसी दूजे बंदे गी नेईं। तां तौले ही ओह् लोकां ने गल्ल करन लगदी ऐ, "दिक्खा, मिगी उसदी आवाज बड़ी चंगी नेईं लगदी। केह् तुं'दे गी ओह्दी आवाज चंगी लगदी ऐ? मिगी उसदी आवाज चंगी नेईं लगदी। मेरे ख्याल च ओह्दे लिखे बोल गाने बड़े घटिया होंदे हन। तुं'दे गी उसदे लिखे गाने चंगे लगदे हन? हुन कैंह् कि तुसें जिक्र कीता ऐ, मेरे ख्याल च मिगी पसंद नेईं ऐ।" फिरी तौले ओह् होर लोकां ने इसदे बारे च गल्ल करन लगदी ऐ। एह् गल्ल ऐ उसदे गिरजे दे नेतावां कन्नै प्रभु दे विच दी। जे ओह् उसी उत्थै नेईं चांह्दे, तां ओह् द्वार बंद करी सकदे हन। उत्थै बौही के जनानी गी गलाना चाहिदा ऐ, "प्रभु, तुस जानदे ओ मेरी केह् इच्छा ऐ, कन्नै मिगी विश्वास ऐ कि तुस स्हेई बेल्लै उसी पूरी करंग, कन्नै जिसले तक तुस द्वार नेईं खोलगे, में सेवा करना चांह्गी जो तुस चाह्न्ने ओ। में सिर्फ मदद करना कन्नै शीश बनना चाह्न्नी आं।" तुस एह् गल्ल करी सकदे ओ कि पूजा दे नेता दी मदद करी सकदे ओ। जिसने तुं'दे गी जलन हुंदी ऐ, ओह् जलन ने लड़न दा इक तरीका हुंदा ऐ। तुं'दे गी उसी सैह्न नेईं करना, बल्कि गलाना ऐ, "एह् इक शतानी चीज ऐ, कन्नै में इसी सैह्न नेईं करने आह्ला। में तेरी मरम्मत करंग, शतान। में उस बंदे गी जिसने तू मिगी जलन करान दी कोशिश करे करदा ऐ, उसने ज्यादा प्रेम करंग।" तुस मेरी गल्ल समझे करदे हन कि जिसलै असां च संतुश्टि दी घाट हुंदी ऐ, कन्नै साकी ओह् नेईं मिलदा जेह्ड़ा अस चांह्दे हन, असां आस्तै आसान हुंदा ऐ लोकां ने नराज होना, कन्नै उन्हां गी आंकना, उं'दी निंदा करना, जिं'दे कोले ओह् हुंदा ऐ जेह्ड़ा अस चांह्दे हन। में कुसै ऐसे गी अपनी गड्डी ने जलन करदेआं नेईं दिक्खेआ जेह्दे कोल मेरे आंगर गड्डी ऐ। इस आस्तै असल च जिसलै लोकी तुं'दे गी इस आस्तै निं आखदे जेह्ड़ा तुं'दे कोल हुंदा ऐ, ओह् इस आस्तै गुस्से निं हुंदे कि तुं'दे कोल ओह् हुंदा ऐ, बल्कि इस आस्तै कि उं'दे कोल निं हुंदा। आमीन। कदें कुसै गी आशीष ने जलन ना करो जे तुस ओह् करन गी त्यार नेईं तां जेह्ड़ा उन्हां ने हासिल करन आस्तै कीता हा। हैलो? काश, मेरी भैन जॉयस जिन्नी सेवकाई हुंदी, पर ओह् मिगी इच्छा करन तो नेईं मिली। ओह् नेईं मिली मिगी। इच्छा करन तो बिल्कुल नेईं मिली। दंदा च पीड़ होने पर बी में फोइनिक च प्रचार कीता, कन्नै अपना वादा निभाया, कन्नै आपूं कमजोर बनी के हजारां लोकां गी सिर्फ इस लेई निराश नेईं कीता, क्योंकि मेरे इत्थै औन दी इच्छा नेईं ही। तुस जानदे ओ, लोकां ने एह् समझी लैना हा जे में इक सुनेहा भेजेआ होंदा, मिगी माफ करा, पर में एह् नेईं करी सकदी। अस एह् नेईं करी सकदे। जिसलै असां ने कुछ चीज दा वादा कीता होंदा ऐ, एह्दे च होर बी बड़ा किश होंदा ऐ, सिर्फ इत्थै खलोई के प्रचार करन तो अलावा। इस आस्तै प्रभु तुं'दे गी उस सुपने आस्तै त्यार करे करदे होंदे हन जेह्ड़ा तुं'दे दिलै च ऐ। पर उस आस्तै तुं'दे गी इक कुछ ऐसे ने जलन करन दा विरोध करन तो उस तो बचना ऐ, जिसदे अल ओह् ऐ जेह्ड़ा तुं'दे गी चाहिदा ऐ। अक्सर तुं'दे गी एह् लग्गेआ, मन्नो ओह् लोकी उसदे हकदार निं हन। कन्नै एह् कि तुं'दे गी सचमुच गुस्सा दुआई सकदा ऐ। आमीन। में इसी दोबारा गलांगी, कैंह् कि एह् मेरे विचारें ने खास ऐ। में चाह्न्नी आं कि तुस समझी लैओ। में अज्ज सवेरे इसी कापी च लिखेआ हा, साकी दूजेआं च झट्ट गलतियां लब्भी जंदियां हन, दूजे लोकां च। तुस किन्ने संतुश्ट ओ? केह् तुस लगातार संतुश्ट रैंह्दे ओ? केह् तुस सोचदे ओ तुस अपने ब्याह् तो खुश होवोगे जिसलै तुं'दा साथी अप्पू गी बदलगा? तुस अपने बच्चेआं तो तां खुश होगे जिसलै ओह् स्कूल जानगे, तुस तां खुश होगे जिसलै ओह् कालेज दी पढ़ाई पूरी करी लैंग, कन्नै तुं'दे गी आइंदा उन्हां गी पैसे देन दी लोड़ निं पौंग। तुस तां खुश होगे जिसलै तुं'दा बड्डा घर होंग। हुन तुं'दा बड्डा घर ऐ तां तुस खुश होंग जिसलै तुं'दे बड्डे घरै दी सफाई आस्तै कोई होंग जेह्ड़ी है, तुस उसते खुश निं होंग, क्योंकि एह् सारे संतोख दी कमी दा कारण असां दे हालात निं हन, बल्कि किश घटिया होंदा ऐ असां अंदर। कन्नै ओह्दा मतलब एह् होंदा ऐ कि अस अपने जीवना च प्रभु दे विधान उप्पर 100% विश्वास निं करदे। बाइबल च यहोवा च आनंद लैंग, तां ओह् पूरी करंग तुं'दे दिलै दी इच्छावां गी। तुं'दे गी उन्हां चीजां दा पिच्छा निं करना जेह्ड़ियां तुं'दे गी चाहिदियां हन। तुं'दे गी प्रभु दा पिच्छा करना चाहिदा ऐ। उन्हां ने प्रेम कन्नै राज च सेवा करनी चाहिदी ऐ। कन्नै प्रभु ने कदी कराई एह् गलाना चाहिदा ऐ कि तुस जानदे ओ प्रभु, में हाली बी उं'दी निहाल करे करदा हां, पर में जानदा हां तुस उस पर कम्म करे करदे ओ। ना कि एह् कि समझ निं औंदा प्रभु, तुस क्यों निं करे करदे कम्म? प्रभु हर वेले कम्म करे करदे हन। उन्हां सिर्फ उस वेले कम्म करना निं शुरू कीता जिसलै तुं'दे गी उपलब्धि कन्नै फल मिलेआ हा, पर इस वेले बी कम्म करे करदे हन। आमीन। तुं'दे गी सच्ची बड़ी शांति होंग जे तुस प्रभु गी पूरी तरह ने विश्वास करना सिखगे। याकूब चार पासे चलदे हन। में जानदी आं कि जलन इक बुरी चीज ऐ, कन्नै असां चों कोई एह् सोचना निं चांह्दा कि अस इक ईर्ष्यालु हन। पर कुसै चीज तो मुक्त होने दा सिर्फ इक तरीका ऐ, उसी खु'ल्ले च लेआना, उसी स्वीकार करना, कन्नै सामना करना, उसदी जड़ा ने निपटना। तुं'दे गी शायद अपने भ्राऽ जां भैना ने जलन ऐ, उन्हां च ओह् गुण हन जेह्ड़े तुं'दे च निं हन। तुआकी लगदा ऐ तुं'दी मां-प्यो उन्हां ने ज्यादा लाड करदे हन तुं'दे मुकाबले। तुस एह् सोचदे ओ ना, इन्हां गल्लां तो उप्पर उठा। कन्नै तुस आपूं आस्तै जिन्ना होई सके उन्ना खरा बना। आमीन। अपने जीवन च जलन कन्नै गुस्सा ना करा, कन्नै इन्हां गल्लां गी आपूं गी नश्ट ना करन देआ। याकूब ने इन्हां बालां तो मिगी सच्ची मदद मिली। याकूब दे इन्हां बच्चेआं तो मिगी सच्ची मदद मिली। अपने जीवन च में बड़ी असंतुश्ट ही, मिगी बड़ी चीजां दी लोड़ ही जेह्ड़ी मिगी नेईं मिले करदियां हियां, कन्नै में उन्हां गी हासल करन च लग्गे दी ही, जिसी बाइबल शरीरे दे कम्म गलांदी ऐ। केह् कोई जानदा ऐ कि शरीरे दे कम्म केह् होंदे हन? ओह् हन असां दी ओह् कोशिश करना जो सिर्फ प्रभु करी सकदे हन। बाइबल असल च, विस्तृत बाइबल च असां गी एह् सखांदी ऐ कि जिसलै अस शरीर दे कम्मां च पेई जंदे हन, तां साकी सिर्फ इक चीज मसूस होंदी ऐ, ओह् ऐ हताशा कन्नै निराशा। तुं'दे गी ओह् उस तरह निं मिलदा जिस तरह तुस चांह्दे ओ। प्रभु गी दस्सी के, चंगे बंदे बनी के, प्रभु दी सेवा करी के, उं'दी निहाल करी के, उसी ओह् सच्च गलांगे। याकूब 4 आयत 1 च अनबन दा इक कारण हुंदा ऐ। इस हफ्ते इस पर गल्ल करगे, कन्नै असैह्मति, दुश्मनी, कन्नै लड़ाइयां, झगड़े, असैह्मति, एह् सब कुत्थों आए? कि उन्हां सुख विलासां तो निं जिन्हां दी आशा च लड़दे-भिड़दे रैंह्दे हन? उं'दा गलाना ऐ कि अनबन उन्हां चीजां दी इच्छावां तो शुरू हुंदी ऐ जो साकी चाहिदियां हुंदियां हन। ओह् कोई पदवी होई सकदी ऐ, कोई भौतिक वस्तु होई सकदी ऐ, कुसै तरह दी तरक्की होई सकदी ऐ, कुसै तरह दी सेवकाई होई सकदी ऐ। ओह् चीजां जेह्ड़ियां साकी चाहिदियां हुंदियां न। तुस उं'दी लालसा करदे ओ, तुस दूजेआं कोल हुंदा ऐ, कन्नै तुं'दी निं मिलदा। अस तां ही उसी हासल करी सकदे आं जो चांह्दे हन, जे कुसै होर ने जलन करना बंद करंग, जिस कोल ओह् पैह्लें ही होंग। दूजी औरतां अ'ल्ल दिक्खना बंद करा। जे तुस इक औरत ओ, कन्नै सोचदे ओ, "काश, तुं'दे आंगर मेरे बाल हुंदे, तुं'दे आंगर मेरा शरीर हुंदा, तुं'दे आंगर मेरी त्वचा हुंदी, काश, एह् हुंदा," पर एहो जेहा नेईं ऐ। इस आस्तै तुं'दे कोल जो ऐ, उसी संभालना सिक्खा। तुस कैं अपने गी दुखी कन्नै परेशान करना चांह्दे ओ? कैं कि तुस कुसै होर छरहरी आंगर बनना चांह्दे ओ, पर ओह् तुं'दी पछान निं होंदी। तुस अपनी कमियां पासै जिन्ना ध्यान देंगे, लोकी बी उस पासै उन्ना ही ध्यान देंगे। जे तुस अपने होठां गी सी लैंगे, तां कोई उन्हां गी दिखगा बी निं। आमीन। अस सारे खूबसूरत हन। प्रभु कूड़ा निं बनांदे हन। उन्हां ने असां चों हर इक गी बनाया ऐ। अपने हत्थां ने असां दी मां दी कोख च सारियां औरतां कन्नै बंदेआं दी, सारे बंदे दिक्खन च सोह्ने हन, सारियां औरतां सोह्नियां हन। आमीन। कन्नै असल खूबसूरती वैसे ही बाह्री-बाह्री निं हुंदी ऐ, ओह् अंदरों बाह्र हुंदी ऐ। मैं एह् जेही सोह्नियां जनानियां दिक्खियां हन जो बहुत ही, बहुत ही, बहुत ही बदसूरत हन। तुस उसदी लालसा रखदे ओ जेह्ड़ा दूजेआं कोल हुंदा ऐ, कन्नै तुं'दे गी नेईं मिलदा, तां तुस हत्या करदे ओ। तुस खूनी बनी जंदे ओ। वाओ! कैंह् नफरत करना हत्या दे बराबर ऐ। तुस दिलै च उं'दी हत्या करी छड़दे ओ। मैं इस हद तक निं जांगी कि मैं गलां, "मिगी उन्हां तो नफरत ऐ।" सोचेआ, प्रभु इसी गलांदे होंग। प्रभु दे राज च जे एह् जे समझौते आह्ले इलाके निं हुंदे जित्थै अस जी सकदे हन, अस जां तां लोकां ने प्यार करदे जां नेईं करदे। कन्नै प्रेम दे फलां चों इक हुंदा ऐ, प्रेम ईर्ष्यालु निं हुंदा। मेरा उस पर काबू निं, जेह्ड़ा में मसूस करदा आं। केई बारी शुरू च असां दा उस पर वश निं चलदा जेह्ड़ा अस मसूस करदे हन, पर याद रक्खा, जे प्रभु दे वचन गी इक दवा दी तरह लैना शुरू करंग, जिस तरह में तुं'दे गी सखाए करदी आं, तां तुस जित्ती सकदे ओ। जे तुआकी जलन दी समस्या ऐ, तां तुस ओह् करा जेह्ड़ा में कीता। तुस हर मुमकिन वचन गी पढ़ा जेह्ड़ा लालसा पर, ईर्ष्या पर, कन्नै लोभ पर लिखे दा ऐ। तुं'दे गी उन्हां गी कुत्थै बी लिखी सकदे ओ। तुस उसी कंप्यूटर च बी पाई सकदे ओ, कन्नै तुस उसी अपनी कताबां च लिखी के इकरार करी सकदे ओ। कन्नै जिसलै तुस उस बंदे गी मिलन आह्ले हुंदे ओ, जिन्हां ने तुं'दे गी पैह्ले तो जलन हुंदी ऐ, तुस उत्थै जान तो पैह्लें ही सारे वचनां दा इकरार करा, प्रार्थना करा, प्रभु तो मदद मंगा, अपने कुसै मित्तर कोल जाई के गला, "में चांह्दा आं कि तुस मेरे आस्तै प्रार्थना करा, कैंह् मिगी कुसै होर बंदे ने जलन दी समस्या ऐ, कन्नै में अपने जीवन च ओह् निं चांह्दा।" तुस जीवन च समस्यावां तो छुटकारा निं पांदे। तुस गलांदे ओ, "काश, में एह् मसूस निं करदा हुंदा, में निं जानदा मिगी की करना चाहिदा ऐ। शायद मिगी जैस भैन दी ईर्ष्या दे बारे च सीडी खरीदनी चाहिदी ऐ।" एह् चंगा ऐ, इस तरह शुरुआत करना चंगा ऐ, पर में तुं'दे गी सच्च दस्सी सकनी आं, जिसलै तुं'दे जीवन च कोई गंढ हुंदी ऐ, प्रभु कुसै गी तुं'दे गी त्यार जवाब निं देन दिंगे। तुआकी उन्हां गी तोपने आस्तै आपूं कोशश करनी पौंग। आमीन। में सब गल्लां कुत्थों जाननी आं जेह्ड़ियां में सखांदी आं? मिगी किश हिस्सेआं च समस्यावां हियां, कन्नै में जवाबां लेई अध्ययन कीता। हुन न सिर्फ मेरे कोल अपने लेई जवाब हन, बल्कि तुं'दे लेई बी जवाब हन। जे तुस चांह्दे ओ कि प्रभु तुं'दे गी इस्तेमाल करन, तां तुआकी आपूं खुणाई करनी पौंग, अपने जवाब तोपने पौंग, प्रभु गी तोपन च समें बिताना होंग, प्रार्थना च समें बिताना होंग, अध्ययन च, पढ़न च समें बिताना होंग, वचन दा इकरार करन च समें बिताना होंग, तां न सिर्फ तुं'दी समस्या हल होंगी, बल्कि तुं'दे कोल बेशुमार होंग अपने जीवन च कुसै बंदे दी मदद लेई। तुस हत्या कन्नै डाह् करदे ओ, कन्नै किश हासल नेईं करी सकदे। संतोख, तृप्ति कन्नै खुशी जिसदी तुं'दे गी तलाश ऐ, तुस लड़दे भिड़दे रैंह्दे ओ। मिगी अगला वचन बड़ा प्यारा ऐ, ओह् मेरे आस्तै जीवन बदलने आह्ला ऐ। मिगी इस ताईं निं मिलदा कि मंगदी निं। जिसलै में एह् वचन पढ़ेआ, ओह्, मिगी अपने जीवन आस्तै बहुत सिक्ख मिली। जे तुं'दे गी किश चाहिदा ऐ, तां प्रभु तो मंगो। जे ओह् स्हेई होंग, तां प्रभु उसी देंग। जे स्हेई नेईं होंग, तां तुस प्रार्थना करा कि ओह् उसी ना देन, कैंह् दुनिया च सब तो बुरा हुंदा ऐ तुं'दे कोल ओह् होना जिस लेई तुं'दे गी अभिषेक निं ऐ। काश, मेरी भैन जायस आंगर मेरी सेवकाई हुंदी। इच्छा करना काफी नेईं ऐ। तुस सेवकाई दी इच्छा करदे ओ, पर तुस शायद जिम्मेदारी निं चांह्ग जेह्ड़ी उस कन्नै चुक्कनी पौंदी ऐ। कन्नै जे तुआकी ओहो जेही सेवकाई मिलदी ऐ, तां तुस प्रभु प्रति वफादार रेहा, तां उसी सच करी दिखांग। लोकी मिगी आई के पुछदे हन, "में अपनी सेवकाई कि'यां शुरू करां?" में गलांदी आं, "तुस प्रार्थना करो कि उसी शुरू ना करो।" तुस एह् निं गलाई सकदे, "में सोचदा हा, में आपूं किश शुरू करां।" तुं'दे गी प्रभु तो वचन मिले दा होना चाहिदा ऐ, कन्नै जिसलै तुं'दे गी प्रभु तो वचन मिले, तां तुआकी आम तौर पर कुसै होर तो जाई के निं पुच्छना होंदा ऐ कि तुं'दे गी केह् करना चाहिदा ऐ। कैंह् कि प्रभु तुं'दा मार्गदर्शन करंग, कन्नै तुआकी दस्सने कि तुं'दे गी कुसै होर दी नकल करन दी लोड़ नेईं। तुआकी प्रभु दी मौलिक रचना होना चाहिदा ऐ। कि मेरे ने 1 मिंट तक इस बारे सोचगे, ओह् सारी गल्लां जेह्ड़ियां तुं'दे गी परेशान करदियां न। जे तुस चांह्दे ओ कि तुं'दा पति जां पत्नी बदले, तां प्रभु ने गला, तुस आपूं ओह् कोशश करना बंद करी देआ। अग्गें बधी के अपने जीवन दा नंद लेआ। प्रभु गी कम्म करन देआ। जे तुस दफ्तर च तरक्की चांह्दे ओ, तां जेह्ड़ा बी कम्म करा चंगी तरह करा। आपूं गी इन्ना कीमती बना कि उं'दा तुं'दे बिना कम्म ना चले। कन्नै प्रभु तो तरक्की मंगा। जिसलै स्हेई समें होंग, ओह् स्हेई होंग, तां प्रभु तुं'दे गी तरक्की देंग। दिक्खा, ऐसी बहुतियां चीजां न जेह्ड़ियां सोचदे हन असां गी चाहिदियां हन, जेह्ड़ी असल च साकी मिलंग तां जानगे कि साकी ओह् नेईं चाहिदियां न। मिगी ओह् क्हानी पसंद ऐ जेह्दा नांऽ ऐ फजूल खर्ची पुत्तर। जिसलै निक्के भ्राऽ ने अपने प्यो कोल आई के गलाया, "पिता जी, में अपनी जायदाद हुनै चांह्दा आं।" मिगी एह् गल्ल दिलचस्प लगदी ऐ कि प्यो ने उसी जायदाद देई दित्ती ते दिलै च एह् जानदे होए बी कि ओह् हाले इन्ना बड्डा निं होआ कि उसी संभाली सके। उन्हां ने उसी कैंह् दित्ती? कैंह् कि सिर्फ इक ही तरीके ने उस मुड़े गी संतोख होई सकदा हा। जे ओह् घर छड़ी जंदा, पता लगदा कि उसने उसी जेह्ड़ा सोचे दा हा, उसी चाहिदा हा, असल च उसी उस दी लोड़ थी कि नेईं। ओह् घरों बाह्र निकलेआ, कन्नै बाइबल अनुसार उन्नै अपनी सारी दौलत उड़ाई ती, फजूल खर्ची कन्नै बेकाबू जीवन जी के। ओह्दे पैहे खत्म होई गे, सूरां दे बाड़े च रैह्न लग्गा, कन्नै ओह् खाना खान लग्गा जेह्ड़ा सूर खांदे हे। उसदी अक्खां खु'ल्लियां, उसी होश आया तां गलाया, "में अपने प्यो कोल जान आह्ला हां।" जिसलै उसने अपने प्यो गी छोड़ेआ हा, उन्नै गलाया हा, "मिगी मेरी जायदाद देओ।" कन्नै जिसलै ओह् सूरां दे बाड़े च रेही के आया, तां उन्नै गलाया, "मिगी अपना नौकर बनाई लेओ।" छड्डा, में अज्ज कुसै होर ने गल्ल करे करदी आं। बड़ा फर्क होंदा ऐ, "मिगी देआ, मिगी देआ, मिगी देआ, मिगी देआ।" में सिर्फ तां ही खुश होई सकदा हां जे तुस मिगी देंग। साकी सूरां दे बाड़े च कुछ चक्कर कट्टने पौंदे हन। है ना? तुं'दे च कुछ जानदे हन में केह् गलाया करदी आं? आमीन। ठीक गलाया ना? असां दे जीवन च एहो जेहियां गल्लां दा होना जरूरी होंदा ऐ, जेह्ड़ी बड़ी खरी निं होंदियां, तां जाई के अस जागदे हन। इक गल्ल ऐ, मन्नेआ में दफ्तर च तरक्की पाना चाह्न्ना आं, पर ओह् मेरी लोड़ निं ऐ। मिगी प्रभु दे होर नेड़े जान दी लोड़ ऐ। प्रभु दे जे होए पता ऐ, में इक कुंवारी कुड़ी आं, कन्नै में ब्याह् करना चांह्दी आं। प्रभु, तां में तां तक ओह् निं चांह्दी, जिल्ले तक तुस निं चांह्दे कि में त्यार आं। कैंह् कि एह् सच्च ऐ कि मासा क स्वार्थी, असुरक्षित कन्नै आत्म केंद्रित आं में। कन्नै जे में ब्याह् करी लां, तां शायद मिगी बड़ी समस्यावां होंगियां। सो तुस पैह्लें मिगी कैं निं बदलदे? तुस पैह्लें बी कम्म कैं निं करदे? कन्नै फिरी जिसलै तुस त्यार ओ, प्रभु, तुस मिगी इक अद्भुत रिश्ता देई सकदे ओ। कन्नै तुस रातों रात मिगी ओह् देई सकने ओ जेह्ड़ा में चांह्दी आं। तुस कैं निं अग्गें बधी के प्रभु दा नंद लैंदे? कन्नै उन्हां कन्नै सारियां गल्लां आस्तै तनाव लैना बंद कैं निं करदे? जिन्ना कि तुस खुश होने लेई जरूरी समझदे ओ, सच्च तां एह् ऐ कि जे ओह् तुं'दे लेई स्हेई होंदा, कन्नै तुं'दे च उसी संभालने दी समझदारी होंदी, तां प्रभु ने पैह्लें ही उसी तुं'दे लेई कही दित्ता होंदा। तुस गलांगे, "पर शैतान दा केह् करिए? मेरे ख्याल च ओह् मेरी शीशां च रुकावट पाए करदा ऐ।" तुस उसी बड़ा ज्यादा म्हत्तव दिंदे ओ। एह् शैतान ही ऐ। काश, में आत्मिक लड़ाई बारै कुछ होर सिक्खी सकदी। काश, में शैतानै गी मासा क होर जेही झिड़की सकदी, तां मिगी ओह् मिलग जेह्ड़ा में चांह्दी हां। इस आस्तै अस दुष्ट आत्मावां पर खिंझदे हन। कन्नै में सच्च गलानी आं, में ओह् हासल करन लेई जेह्ड़ा मिगी चाहिदा हा, तां तक व्रत कीता जिल्ले तक में लगभग मरी निं गेई। में इन्ने समें तक व्रत कीता कि मेरे कपड़े ढिल्ले होई गे, कन्नै में सोचेआ कि इस तरह मेरी सेवकाई बधी जांग, ओ, बधी जांग। मेरा इक सपना हा कि ओह् सब करां, जो में हुणे करे करदी आं, कन्नै में प्रभु गी होर निहालना निं चांह्दी ही। ते इत्थै कोई है जेह्ड़ी मेरी गल्ल सुने करदा ऐ, पर तुआकी उस तरह जीन दी लोड़ नेईं। आखिर च में फैसला कीता कि यीशु इसलै आए कि मिगी जीवन कन्नै उसदा नंद मिले, कन्नै में इक दिन चुकी गेई। जे में इक दिन अपने जीवन दा नंद लैन तो रेही गेई, तां एह् बड़ा दुखद होंग, बड़े ही दुखै दी गल्ल होंग। कन्नै इसदा कारण एह् होंदा ऐ मानसिकता। पर इक तरीका जिसने तुस खुश होई सकदे ओ, चाहे तुस जो बी करदे ओ, ओह् ऐ अपने मनै गी तुरंत स्हेई दिशा च लेई जाना। अपने मनै गी त्यार करा। में तुं'दे पर विश्वास करगा, प्रभु, जे मिगी ओह् करन आस्तै ना मिले जेह्ड़ा में सोचेआ हा कि में चांह्दा हा, तां उसदा इक कारण ऐ कि जो तुस चांह्दे ओ, पर में नेईं जानदा, कन्नै जे में चंगा रुख रखगा, तां तुस उसदी क्षतिपूर्ति करंग। जे अस प्रभु पर विश्वास करंग कन्नै शांति कन्नै संतोख गी तोपंग, अस इक फैसला करने आं, "में ओह् करंग जेह्ड़ा मिगी करना चाहिदा ऐ, ताकि मेरे जीवन च शांति होए," तां तुं'दे जीवन च अनबन दे प्रवेश दी कोई जगह निं होंग। अनबन असां तो बड़ियां शीशां छीनी लैंदी ऐ, जो कि प्रभु साकी देना चांह्दे हन। उन्हां ने साकी शांति, एकता, सैह्मति आस्तै सद्देआ ऐ। में तुं'दे गी दसगी, तुस कि'यां दूजेआं दे जीवना गी प्रभावित करी सकदे ओ, कन्नै ऐसी गल्ल ऐ जिसी तुं'दे च सचमुच दिलचस्पी होनी चाहिदी ऐ। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।